सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। गया में उमड़ रहल है पिंडदानी सभे के भीड़। कल 3 लाख से बेसी श्रद्धालु कैलन पिंडदान और तर्पण। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार हिंदी दिवस पर कहलका कि काम काज में हिंदी के बेसी से बेसी अपनावल जाए। एक बेर फिर से राजद के राष्ट्रीय अध्यक्ष बन सका थन लालू यादव। गोवा के 8 गो कांग्रेसी विधायक भाजपा में हो गलन शामिल, जेकरा में पूर्व मुख्यमंत्री दिगंबर कामत भी हथन शामिल। मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहार के कृषि मंत्री सुधाकर सिंह से उनकर बयान के बारे में जब पूछलन तब वो सीधे बैठक से उठ के बाहर चल गलन। ऐसा कहल जा रहा है कि वो सीधे लालू यादव भी पहुंच गलन। बिहार के 35 जिला के 900 बालू घाट से अक्टूबर से हुए बालू के खनन। ईडी 47 करोड़ के 431 किलो सोना चांदी जब्त कैल। बर्दी में पुलिस सभा के हाजत में बंद करे वाला नवादा के एसपी डॉक्टर गौरव मंगला पर मुकदमा कैल गया दर्ज। बेगूसराय में अंधाधुंध फायरिंग करे वाला बाइक सवार पर 50,000 रुपया के इनाम निकालल गए। साथे साथे 7 गो पेट्रोलिंग टीम के प्रभारी के कर दिल गए निलंबित। मोतिहारी में एलपीजी से भरल टैंकर पलट गए, आसपास के लोग डेरायल है। बदहाली है तयो श्रीलंका के राजधानी कोलंबो में बनावल गए लोटस टावर। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ द्वितीय के अंतिम संस्कार में शामिल होतन भारत के राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू। भारत से सिंगापुर चावल के आपूर्ति करे में कोई रुकावट न है। उज्बेकिस्तान के समरकंद में मोदी और चीनी राष्ट्रपति जिनपिंग के हो सका है मुलाकात। गया जी पितरपख मेला में एनसीसी कैडर पिंडदानी सभा के कर रहलन है हर तरह के मदद। हिंदी दिवस पर किलकारी गया में लइकन के साथे मनावल गए हिंदी दिवस। शहर के दूसरों जगह पर हिंदी दिवस के आयोजन धूमधाम से कैल गए। गया जीबी रोड स्थित लाल मेडिकल के मालिक मिंटू कुमार गुप्ता से मांगल गए 5 लाख रुपया के रंगदारी। गया जी में गुलैया बन के घूम रहलन है महिला चोर। और अब कुछ खेल के समाचार। अब बीसीसीआई में 12 बच्छर तक अपन पद पर कोई पदाधिकारी रह सका था। चैंपियन लीग में वायर्न के लगतरिये 30वीं जीत हुए। भारत के पूर्व क्रिकेटर रॉबिन सिंह उतफ्फा लेलन सब फॉर्मेट से संन्यास। भारतीय महिला क्रिकेट टीम दोसर का T20 match में इंग्लैंड के हरा के सीरीज 1-1 के बराबर कर लेला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि दिल्ली में लम्हर समय तक अब रह सका है गर्मी के मौसम। यानी बिहार के 12 जिला में आज बरस सका है पानी। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।